नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं गोकुले व्रजमानं नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं गोकुले व्रजमानं यशोधाभियोलोकलाघवमान परामृष्ट्यमत्यन्तद्रुतगोप्या यशोधाभियोलोकलाघवमान परामृष्टमत्यन्तद्रुतगोप्या दिव्यधाम जावनशिले गोकुलांतू अशे शाश्वते ज्ञानपूर्ण आनंददायकೈ जावनशील रूप अरचिले मकर कुंडल गल्लले देवु कृष्णो बुडकुल बेतन दंतस मक्षीची यशोदा दंतस ते कृष्ण दुरुकितीरी ते परम पुरुषाक मिगल नमस्कारू रुदन्तं मुहुर्नेत्रयुग्मं मृजन्तं कराम्भोजयुग्मेन सातङ्कनेत्रम् रुदन्तं मुहुर्नेत्रयुग्मं मृजन्तं कराम्भोजयुग्मेन सातङ्कनेत्रम् मुहुश्वासकम्पत्रिरेखाङ्ककण्ठ स्थितग्रैवं दामोदरं भक्तिबद्धम् मुहुश्वासकम्पत्रिरेखाङ्ककण्ठ स्थितग्रैवं दामोदरं भक्तिबद्धम् यशोदा मातेल आत्ता आशिल्ले ते बड्डी पळोवन तावरेचे पक्लेशी आशिल्ले ते धोळो गश्टीतची कृष्ण रडतस जोर जोर श्वासोच्छ्वास काडतच रडतस दिकून ते शंकशी आशिल्ले गळेंतू तिनी गेरे प्रत्यक्ष जावनस अवसूले ते मोगु जावन आशिल्ले ते दोरांनी बंदुंगले ते दामोदराक मिगेले प्रणाम इति दृक्स्वलीलाभिरानन्दकुण्डे स्वघोषं निमज्जन्त आख्यापयन्तम् इति दृक्स्वलीलाभिरानन्दकुण्डे स्वघोषं निमज्जन्त आख्यापयन्तम् तदीयेषितज्ञेषु भक्तिर्जितत्वं पुनः प्रेमदस्तं च दावृति वन्दे तदीयेषितज्ञेषु भक्तिर्जितत्वं पुनः प्रेमदस्तं च दावृति वन्दे असले सर्व लीलाई खेळणू त्या गोकुलांतूल सर्व जनांकई कृष्णू आनंदांतू घालता भय तशीची बहुमान ताजेन्नई देवाले मोग मेळचे परिशुद्ध जावन आशिल्ले भक्तीनत म्हणू ज्ञानी हेंक देवू दाखोवन दिता वरं देव मोक्षं न मोक्षावधिं वा न जान्यं वृणेऽहं वरेषुऽपिह वरं देव मोक्षं न मोक्षावधिं वा न जान्यं वृणेऽहं वरेषादौभिः इदं देवपूर्णात् गोपालबालं सदा मे मनस्याविरास्तां गिमन्या इदं देवपूर्णात् गोपालबाल सदा मे मनस्याविरास्तां गिमन्या देवाक सर्व नमने अनुग्रह दिवच्या जाता जलारी मक्का ब्रह्म सायुजिकी वैकुंठ प्राप्तिकी कसले मक्क नक्का तुमगेले ते बाल गोपाल रूप केदनाय मिगल मनांतू येवका ये अत मिगेले प्रार्थना इदं ते मुखाम्बोजम् अत्यन्तनीलै व्रतं कुन्दलैस्निग्धरक्तैश्च गोप्या इदं ते मुखाम्बोजम् अत्यन्तनीलै
वृतं कुन्दलैस्निग्धरक्त्यैश्च गोप्या मोहश्चुम्बितं बिम्बरक्ताधरं मे मनस्या विरास्ताम् आलं लक्षलाभै. सनसन केसु निड्लार्पोणु अलंकृत जावनशिले तुंगेले मुखांबुज यशोदामातेन केदनाय ಒಪ್ಪಾಸೈ ಒಪ್ಪಾಸೈ ಉಮ್ಮ ದಿವ್ಚಿ ತೇ ತೋಂಡ ಕೆದನಾಯ್ ಮಿಗಲ್ ಮನ ಅಂತೂ ಅಸುಗ ಕೃಷ್ಣ. मोहश्चुम्बितं बिम्बरक्ताधरं मे मनस्या विरास्तामलं लक्षलाभै. नमो देवदामोदरानन्दविष्णो प्रसीद प्रभो दुःखजलाब्धिमग्नं. नमो देवदामोदरानन्दविष्णो प्रसीद प्रभो दुःखजलाब्धिमग्नं. कृपादृष्टिवृष्ट्यातिदिनं बतानो ग्रहाणेश मामज्ञं यद्यक्षीदृश्या. कृपादृष्टिवृष्ट्यातिदिनं बतानो ग्रहाणेश मामज्ञं यद्यक्षीदृश्या. परम पुरुषाक मेरे सादर प्रणाम. अनंत विष्णु दामोदरा प्रभो तुम्ही मिगे वैरी संप्रीत जयेंची तुमगेले कारुण्यानी मिगे वैरशील कारुण्यानी सये दुःख बरलले संसार सागर असुकोनु अज्ञानांतशील मक्का उद्धारण कोर्नु केदनाय तुमगेल रूप मिगेल दोळे अंतु दिशितशी कोंदियेची. कुबेरात्मजीवबद्ध मुत्यैव यद्वत् त्वया मोचितौ भक्ति भजौ कृत्यौ च. कुबेरात्मजीवबद्ध मुत्यैव यद्वत् त्वया मोचितौ भक्ति भजौ कृत्यौ च. तदा प्रेमभक्तिं स्वकामे प्रयश्च न मोक्षे ग्रहो मेऽस्ति दामोदरेह. तदा प्रेमभक्तिं स्वकामे प्रयश्च न मोक्षे ग्रहो मेऽस्ति दामोदरेह. नारद मुनीले शापानिमितन रूकुजलल कुबेरपुत्रांक मोक्ष दिवनु परिशुद्ध केलल वरीची मक्काय तुमगेले भक्ती दियेंची. ते शिवय विंगड कसले मक्किय जन्मांतू अगत्यना. नमस्तेस्तु धाम्ने स्फुरदीप्तधाम्ने त्वदीयोधरायात विश्वस्य धाम्ने. नमस्तेस्तु धाम्ने स्फुरदीप्तिधाम्ने त्वदीयोधरायात विश्वस्य धाम्ने. नमो राधिकायै त्वदीयप्रियाय नमो नन्दलीलाय देवाय तुभ्यं. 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 दामोदरा तुमगेले पोट्टांतू बंदिले अत्युज्वल प्रकाशशीले ते राज्जुआक मिगेल प्रणाम. समस्त ब्रह्मांडाचे अधिपती जावनशिले तुमगेले पोट्टाकई मिगेले प्रणाम. तुमगेल प्रेम भाजन जावनशिले राधाराणी कई मिगेल प्रणाम. अनंत लीला केळ्ळले ये दिव्योत्तम पुरुषाक मिगेले साष्टांग प्रणाम. नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपं
लसत्कुण्डलं गोकुले व्रजमानं यशोधामियोलोकलाघवमान परामृष्टमत्यन्ततो धृत्य गोप्या। सर्वं कृष्णार्पणमस्तु।